यीशु दे भले कम्में दे कारण मते सारे लोक उं'दे पिच्छे चलना लगे। पर एह् गल्ल धर्म गुरुएं गी शैल नेईं लग्गी। इस गित्तै उ'नें उसी जिंदु दा गै मारने दी योजना बनाई। इक ध्याड़े ओह् अपनी योजना च कामयाब बी होई गे ते उसी पकड़ियै रोमी राजपाल कश लेई गे। ओह् ओह्दे उप्पर झूठे अलजाम लाना लगे, "एह् साढ़े लोकें गी भड़कांदा ऐ ते राजे गी चुंगी देने थमां ठाकदा ऐ।" राजपाल ने यीशु गी पुच्छेआ, "केह् तू किश बोलना चाह्न्ना ऐं?" पर यीशु ने अपनी सफाइया च किश नेईं बोलेआ। राजपाल ने ओह्दे च कसूर तुप्पने दी बड़ी कोशश कीती, पर कोई कसूर नेईं लब्भेआ। इस गित्तै राजपाल ने उसी छोड़ने दा फैसला करी ओड़ेआ। पर लोक जोरें-जोरें करलाई गलाना लगे, "इसी सूलिया पर टंगी ओड़ो, इसी सूलिया पर टंगी ओड़ो।" लोकें गी खुश करने गित्तै राजपाल ने उसी कोड़े लोआइयै उसी सूलिया पर टंगने गित्तै रोमी सेनापति दे हत्थें च सौंपी ओड़ेआ। फ्ही धर्म गुरु यीशु दा मजाक डुआंदे होई गलाना लगे, "जेकर तू सच्चें गै परमेसरै दा पुत्तर ऐं, ते इस सूलिया उप्परा उल्लियै दस्स, तां अस तुगी मन्नी जागे।" पर यीशु ने उं'दे गित्तै प्रार्थना कीती कि, "हे मेरे पिता परमेसर, एह् नेईं जानदे न कि केह् करा करदे न। इस गित्तै इ'नेंगी माफ कर।" दपैह्‌री दे 12 बजे शा लेइयै 3 बजे तकर पूरे मुल्खै च न्हेरा रेहा। फ्ही यीशु होरें अपने प्राण देई ओड़े ते उत्थै बड़ा भारी भुंचाल होआ। जदूं रोमी सेनापति ने दिक्खेआ कि यीशु दी मौत कि'यां अनोखे तरीके कन्नै होई ऐ, तां उस गलाया, "सच्च गै एह् परमेसरै दा पुत्तर हा।" इक भला माह्नू हा कि जेह्का उत्थुआं दे धर्म गुरुएं दी कमेटी दा प्रधान हा ते यीशु उप्पर बड़ा बसवास करदा हा। उस राजपाल शा यीशु होरें दी लाश गी दफनाने गित्तै जाजत मंगी लेती ते उस अपने रवाजै दे मताबक लाश गी इक गुफा च रखेआ ते गुफा दे मुंहै उप्पर इक बड़ा बड्डा पत्थर बी रखी ओड़ेआ।